लीडर टीवी के प्रोग्राम रूबरू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु अॼु मौजूदु आहिनि जनाब नसीर अहमद मेमण, सिंध जो बेबाक खुलियल दिमाग़ वारो हिकिड़ो सान्यावंद दानिश्वर ऐं लेखक। हुन जा कई किताब जेके आहिनि हालांकि डेवलपमेंट सेक्टर ते आहिनि, पर जेके आफ़तूं अचनि थियूं, तबाहियूं ऐं ॿोॾूं अचनि थियूं, एमरजेंसी थिए थी, उन ते बि हुनजो इल्मी ऐं अमली तौरु हिकिड़ो टिगो पोरियो आहे। अॼु असां इन ते त कोन था ॻाल्हायूं त हीउ उहो साॻियो नसीर मेमण आहे जेको जॾहिं एंग्रो में हूंदो हो त हुननि हज़ारे ख़ानदाननि ते पंहिंजा हाकारी असर छॾिया ऐं सभई माण्हुनि खे एंग्रो में भर्ती कराए ऐं उनजी ज़िंदगी जी टर्निंग पॉइंट बणिजी वियो। अॼु असां इन ते नथा ॻाल्हायूं ऐं असां इहो बि नथा ॻाल्हायूं त एंग्रो छॾण खां पोइ जेके नारेबाज़ियूं कैंपूं ऐं हुलड़बाज़ी उहा सॼी जो सॼी बाक़ी मामलनि ऐं माण्हुनि जे ख़िलाफ़ु छो बंदि थी वई। ऐं असां ईअं बि नथा चऊं त सिंधी माण्हुनि में हिक ॿिए जी जंग छेकण जो जेको रवाजु आहे उहो ख़तमु थियो आहे या न। इहे सभु इशू आहिनि जेके सम्झणु खपनि त लीडर टीवी आहिस्ते आहिस्ते अॼु नसीर मेमण सां ॻाल्हायूं त सुभाणे कंहिं ॿिए दोस्त सां ॻाल्हाईंदासीं, पर अॼु असां सोचूं था त नसीर मेमण साहिब सां ॻाल्हायूं था हिकिड़े शोबे ते, हिकिड़ी समाजी परत ते। उहो ही आहे त असांजा जेके 50 ऐं 60 जे ॾहाके में जीअंदड़ माण्हू आहिनि, सिंधी माण्हू, पढ़ियल मर्द ऐं औरतूं, छा उहे नए नस्ल ॾांहुं पाण खे ऐं पंहिंजे ॾात खे, पंहिंजी ताक़त खे, पंहिंजे वसीलनि खे शिफ्ट कंदे नज़र अचनि था, या हू हुन किनारे बीठा आहिनि, असां हिन किनारे बीठा आहियूं। अॼु जनाब नसीर मेमण साहिब सां हिकिड़ी मुख़्तसिर गुफ़्तगू असांजी इन जे बारे में आहे। नसीर साहिब अस्सलाम वालेकुम। वॾी महिरबानी। असां ईअं कोन था चऊं त इस्लामाबाद मां तव्हांखे घुराए हिते विहारियो आहे, तव्हां पंहिंजे कम सां हिते आया आहियो, पर असां तव्हांखे पकड़ियो ज़रूरु आहे। वॾी महिरबानी लीडर टीवी खे टाइम ॾियण जी। मूं मौज़ू ॿुधाए छॾियो आहे, हाणे वॾा छा था कनि, नंढा छा था सोचनि? अच्छा डॉक्टर साहब, ही असां पंहिंजे यूनिवर्सिटी लाइफ में सोचींदासीं त जेके वॾा आहिनि उन्हनि जा वॾा कब्ज़ा थियल आहिनि ऐं असां जहिड़नि उभरंदड़ माण्हुनि लाइ उन रस्ता बंदि करे छॾिया आहिनि। पोइ हिकिड़े भेरे मूं तारिक अशरफ खे सुहिणी रिसाले में हिकिड़ो शदीद सख़्तु ख़त लिखियो त तव्हां रुगो था अमर जलील ऐं नूरुद्दा शाह छापियो, असां केॾांहुं वेंदासीं, सिंधी माण्हू सभु शाइर पैदाइशी, असां बि शाइरी मोकिली, न छापी। सो ख़त जी हिकिड़ी वरंदी ॾिनई, पर मूंखे चई त मूं वटि अचु। अच्छा, हा। ऐं ख़त छपी? न, ख़त मूं हुनखे ज़ाती लिखियो। ज़ाती लिखियो, हा। सो जहिड़े में पवण तव्हां बि न पिए चाहियो। न, हुन मूंखे सम्झाइण पिए चाहियो, तंहिं करे हुन छापे उन ते न पिए वियो। हा। चई त मूं वटि अचु। सो मां सुहिणी रिसाले जे ऑफिस वियुसि हिकिड़ी। पहिरें त मूं चयो त मां जहिड़ो हेॾो सख़्तु लिखियो आहे त मूंसां चङी भली जुठ कंदो, सीनियर माण्हू आहे। हुन मूंसां कलाकु ॻाल्हायो ऐं उन कलाक खां पोइ मुंहिंजी दिलि चाहियो त मां उहो ख़तु वठी फाड़े छॾियां। हुन मूंखे कन्विंस कयो, हुनखे सम्झायो त अमर जलील छो छपजंदो, नूरुद्दा शाह छो छपजणु घुरिजे, ॿिया जेके सीनियर राइटर आहिनि उन्हनि जा 3-3, 4-4 शेयर छो छपजणु घुरिजनि, ऐं असां ॼणनि खे पंहिंजे बारे लाइ 6 महीना या 12 महीना इंतज़ारु करणु छो घुरिजे। मां डिसर्ट कोन थियुसि, पर उतां खां पोइ मूं रिफ्लेक्ट कयो त मूंखे छा करणु घुरिजे। अच्छा, हा। तारिक अशरफ साहिब जी ॻाल्हियूं ॿुधण खां पोइ ऐं पोइ मूं फ़ैसिलो कयो त मां शाइरीअ में एतिरो भड़ न आहियां। तमामु घणा माण्हू सुठी शाइरी कनि था। भड़ न आहियो या मिसफिट आहियो? हा, भड़ न आहियां त मिसफिट आहे। जेको भड़ न आहे, हिकिड़ा नंढी लय ते, ॿिया विची लय ते, टिया मथी लय ते, असल में चओ न मिसफिट आहे। असल में हा, मां सम्झां थो त मां ऑनेस्टली ॿुधायां त मूं में शाइर हुजण जी का ख़ासियत ई कान हुई। ठीकु आहे, पर हिकिड़ो रवाज हो, सभु शाइरी कंदा, सभु शाइरी कंदा। पोइ मां उतां नसर जे तरफ़ पाण खे मुड़ियो ऐं पोइ मूं थोरो पोइ ख़ैरु उहो हिकिड़ी ॾुगी कहाणी। पर जस्ट मां तव्हांखे इहो ॿुधायां त शायदि मूं ॻाल्हि इहा छो कई, शायदि हर नई जनरेशन खे इहा शिकायत हूंदी त ही जेके वेठा आहिनि इन्हनि जा कब्ज़ा थी विया आहिनि, असांजा रस्ता रोकनि था। हाणे मां पंहिंजे यूनिवर्सिटी दौर खे ऐं अॼु जे दौर जी यूथ खे कंपेयर थो कयां
उन दौर में मिसाल ऑप्शन छा हुआ, 2-4 सिंधी अख़बारूं हुयूं, एतिरियूं हुयूं, सिंध न्यूज़ हुई, आफ्ताब हुई, इबरत हुई, महरान हुई, शायदि हिलाल हुई, 4-5, ऐं रिसाला त थोरा हुया। रिसाला त इबरत मैगज़ीन हुयो, या सुहिणी त ख़ैर तमामु वॾी ॻाल्हि हुई, सुहिणी में त छपजण ॿी ग़ैर मामूली शइ हुई। सो अपॉर्चुनिटीज़ थोड़ियूं हुयूं, ऐं असां सम्झंदासीं त जेकॾहिं चइनि पंजनि जायुनि ते न आहियूं त पोइ किथे बि न आहियूं। अचो अॼोकी नस्ल जी जाइ ते। अॼोके नस्ल खे कॉम्पिटेंस जे दौर लाइ एॾा कॉम्पिटेंस आई मीन अहलियत लाइ एतिरा रस्ता आहिनि जो तव्हां असां ॿिया चाहियूं बि त रस्ता रोके ई न सघंदासीं। मां पंहिंजे दौर में सम्झां थो त रस्ता 5-7 हुआ, रुकिजी पिए सघिया, ठीकु आहे। हाणे इहो खोड़ो ई कोन्हे। हाणे छा आहे, मां तव्हांखे नाला खणी ॿुधाए सघां थो त जिन माण्हुनि पंहिंजी अहलियत ऐं पोरे सां कमु कयो आहे, उन्हनि खे इदारनि जे पुठियां हाणे नथो डुकणो पए। तव्हां वटि लास्ट टाइम वेठासीं नौजवान जेको पार्लियामेंट मिनिस्ट्री ते कमु करे थो, मुग़ैरी आमिर, ठीकु आहे। मां हिकिड़ो हवालो न, अहिड़ा ॿिया खोड़ आहिनि, बिल्कुलु। पर हुन छा कयो, हुन संजीदगी सां पंहिंजे हिकिड़े सब्जेक्ट ते वेही पोरियो कयो, सीरियस वर्क कई, रिसर्च कई, उन ते पंहिंजी नॉलेज बेस वधाई, उन ते लिखणु शुरू कई। हाणे इन यंगर एज बग़ैर हुन तव्हांखे का फ़ोन कराई था हुनजो इंटरव्यू? न, मूंखे कंहिं माण्हूअ चयो त कमु पियो करे, हिन सां ॻाल्हाए, सो तव्हांखे हुन सां ॻाल्हाइणो पियो, ठीकु आहे। मिसाल छा आहे? मिसाल सिर्फ़ु इहो आहे त जंहिं माण्हूअ हिकु सीरियस कमु सीरियस पोरे सां कयो, उनजो स्पेस केर बि नथो रोके सघे। छो त हाणे तव्हां वटि सोशल मीडिया आहे, तव्हां वटि इंटरनेशनल नेशनल जर्नल्स ऐं न्यूज़ पेपर्स में एक्सेस आहे, तव्हां वटि अंग्रेज़ी उर्दू सिंधीअ जूं अलाए केतिरियूं अख़बारूं ऐं मैगज़ीन्स हिन हिकिड़े डिवाइस फ़ोन ते पिया आहिनि। हाणे तव्हांखे ख़त लिखी 7 ॾींहं टपाले जो इंतज़ारु नथो करिणो पए त कॾहिं पहुचंदुसीं, वर्दी कॾहिं ईंदी। मिंटनि जी ॻाल्हि आहे, सेकंडनि जी ॻाल्हि आहे। अच्छा, तव्हां सां केर बि न ॻाल्हाए, तव्हां पंहिंजो हिकिड़ो पेज क्रिएट करे सुभाणे लिखणु शुरू करे छॾियो। जे तव्हांजे कंटेंट में दम आहे, तव्हां रिकग्निशन तव्हांजी थी, केरु रोके ई न सघंदो, सिंपल ॻाल्हि आहे। सो पर हाणे उन जे लाइ मिसाल कई माण्हू चवंदा आहिनि साईं नए नस्ल खे मेलनि ईंदनि में स्पेस नथो मिले। फ़र्ज़ु कयो स्पेस रोकियो थो वञे, मां तॾहिं थो चवां त उहो हिकिड़ो एवेन्यू आहे। केरु रोकींदो तव्हांखे हिन डिवाइस जे अचण खां? तव्हांजो कमु ॻाल्हाईंदो, हथ जी तिरीअ ते आहे। पर जेकर तव्हां सोशल मीडिया जो कंटेंट एनालिसिस करियो, सिंधी जेके असांजा दोस्त लिखनि था सोशल मीडिया ते, इंट्रस्टिंग ॻाल्हि हूंदी, उन जो को हिकिड़ी रिसर्च थियणु घुरिजे कंटेंट एनालिसिस ते, कंहिं बि एंगल खां खणो, रिएक्शनरी आहे, कंस्ट्रक्टिव आहे, रिसर्च ओरिएंटेड आहे, वल्गर आहे, सुपरफिशियल आहे, 5-7 कैटेगरीज़ में उनखे प्लेस करियो। कुझु न करियो, हिकिड़े हफ़्ते जे लाइ कलाकु रोज़ जेके डिफरेंट पोस्ट अचनि थियूं, उन्हनि खे 5-7 खाननि में फिट करे ऐं उनजा ग्राफ प्लाट करे वठो। तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त कंटेंट में अचे छा पियो। मां इहो नथो चवां त सॼो ख़राबु आहे या सॼो शानदार आहे, मां चवां थो हिन कंटेंट जो रेशनल एनालिसिस कयो। इन ई कंटेंट जे विच में जिन माण्हुनि जो सीरियस कंटेंट आहे, मां घटि थो अॼुकल्ह इस्तेमालु करियां, मूंखे टाइम घटि थो मिले, पर मां जॾहिं बि संजीदा शइ लिखी आहे, मूं हुनजो रेस्पॉन्स ॾिठो आहे। हा, इहो ज़रूरु आहे त तव्हां किन शयुनि ते, मां उन सां कंपेयर न कंदुसि, के शयूं तमामु हल्कड़ियूं सतहियूं हूंदियूं, उन ते तव्हांखे 10,000 माण्हुनि जा लाइक्स मिली वेंदा, मां उन सां भेट नथो करियां। पर जेकर तव्हांजे कंटेंट में को दम आहे, को मैसेज आहे, का इंफॉर्मेशन आहे, का नॉलेज आहे, त तव्हां पक सम्झो उनजी रिसेप्शन आहे। सो अहिड़ी तरह हलो ॿियनि मैदाननि में अचो, हीअ त थियो छपजण ऐं इन राइटर्स में। अचो फॉर एग्ज़ाम्पल अकेडमिक अपॉर्चुनिटीज़ ते, ग़रीब आहिनि कई माण्हू, पहुच न आहे। मुंहिंजो ज़ाती ख़्यालु आहे त जेतिरियूं हींअर यूनिवर्सिटीज़ में स्कॉलरशिप्स आहिनि, पाकिस्तान जी यूनिवर्सिटीज़ में वाइस चांसलर्स चवनि था त अहल ऐं क़ाबिल ॿार इन करे यूनिवर्सिटीअ में न रहंदो जो हुन वटि पैसा न आहिनि। ऐं मां पर्सनली सुञाणा, पब्लिक फोरम्स बि वाहर कनि था, हिकु मैसेज ते वाहर अचे थी हाणे त, पर यूनिवर्सिटी जी स्कॉलरशिप्स ऐं वरी जे वञो इंटरनेशनल स्कॉलरशिप्स में, परहेप्स उहा जनरेशन उहे नौजवान जेके इन तरीक़े सां इन ई डिवाइस जे पॉज़िटिव इस्तेमाल सां दुनिया में छा छा पिया था कनि, उन्हनि सां असांजा दोस्त ॻंढियल न आहिनि। मां उन्हनि मां कई नौजवाननि सां ॻंढियल आहे, मूंखे ख़बर आहे त उहे छा त कमु पिया था कनि। ॿाहिरि
हितां जो यूनिवर्सिटीअ जा स्टूडेंट्स हींअर ॿाहिरि IT जूं पूरियूं कंपनीज़ पे था रन कनि। कंहिंजे फ़ोन करण जी ज़रूरत कान्हे, कंहिंखां चवराइण जी ज़रूरत कान्हे। हिते वेठा आहिनि नंढनि विचोलनि शहरनि मां, सिर्फ़ु कंटेंट जे पावर ते यूट्यूब में मिलियंस ऑफ फॉलोअर्स ठहे वेठा आहिनि। सिंधी नौजवान जी ॻाल्हि थो कयां। उहो कंटेंट थी सघे थो त कंहिं राइटिंग जी शिकिल में हुजे, थी सघे थो त मॉडर्न हिप हॉप हुजे, जेको बि हुजे, पर हुन में बि त कॉम्पिटिशन आहे न, ईअं त कोन थो को थी वञे। हा, ॿिए हंधि बि उहे हले पियो त हुननि पंहिंजा स्पेसिस क्रिएट कया आहिनि। सो मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे त हीउ दौरु कंप्लेन जो न कॉम्पिटिशन जो आहे। हिकिड़ी माण्हू कंप्लेन ही था कनि त बाक़ी दुनिया में जिते बि यूथ वधे थो आहे बि ऐं क्वालिटेटिव चेंजिस हुन में अचनि थियूं, हुनजो वॾे में वॾो रीज़न तालीमी इदारा आहिनि। ऐं असां वटि वक़्तु गुज़रण सां तालीमी इदारनि जी साख ऐं उन्हनि जी मयार ऐं क्वालिटी, माना उन कसवटी ते असां चऊं त भाई हिन में वेंदो त सोन थी निकिरंदो। हाणे अहिड़ा इदारा थोड़ा बचा आहिनि। इदारा भला तव्हां जंहिं दौर में पढ़िया पे, तव्हां वटि घणा इदारा हुया? असां वटि हिकिड़ी सिंध यूनिवर्सिटी। दैट्स इट। ठीकु आहे। उन दौर में बि त माण्हू सिंध यूनिवर्सिटी मां निकिरी किन जायुनि ते पहुता हुया न। हाणे त इदारा वधीक आहिनि। हा, मयार जो चैलेंज तव्हां चई सघो था आहे, पर मां अगेन हुन में ॻाल्हि थो कयां। केतिरा ई माण्हू आहिनि जेके, हाणे मिसाल वापसि वञो तव्हां पंहिंजे दौर जे इदारनि ते, मां पंहिंजे दौर जे इदारनि ते। तव्हांजे नॉलेज जा सोर्सिस ऐं इंफॉर्मेशन जा केतिरा? हिकु तव्हांजो उस्तादु हुए जंहिंखे जेतिरी ख़बर आहे तव्हांखे पढ़ाए। ॿिया अवेलेबल बुक्स हुआ जेके लाइब्रेरी, अख़बार थोरा माण्हू पढ़ंदा, अंग्रेज़ी थोरा पढ़ंदा। हा, अॼु मूंखे तव्हां सोर्सिस ऑफ इंफॉर्मेशन ऐं नॉलेज ॻणे त ॿुधाए। हा, उहो त जीअं तव्हां सवेर चयो त तरीक़े ते। हा, सो जेकर यूनिवर्सिटीज़ जे अंदरि गैप्स आहिनि, ऐं आहिनि, मां नथो चवां त न आहिनि, पर मां उहे नौजवान सुञाणा जिन यूट्यूब तां पंहिंजी इंग्लिश इम्प्रूव कई, यूट्यूब तां वेही पूरा ट्यूटोरियल्स वठनि था, अकेडमीज़ जी फीस नथा ॾियनि, यंग ॿार थो तव्हांखे ॿुधाए। हू चवनि था हर शइ पई आहे, इहो तव्हांजी चॉइस आहे, तव्हां कंटेंट में खणो छा के था। पूरा कोर्सिस पिया आहिनि हर सब्जेक्ट जा, मिलियंस ऑफ पेजिस तव्हांखे मिली वेंदा त हिकु सब्जेक्ट जे हिकु टॉपिक खे गूगल इंजन में विझी त ॾिसो। सो सच ॿुधायां त जेकर यूनिवर्सिटीज़ में गैप्स आहिनि, तॾहिं बि तव्हां वटि अल्टरनेट सोर्सिस जो, रिसोर्सिस जो गैप त कोन्हे। सो जिन खे अर्ज़ु हूंदी, जेके रस्ता कढणु चाहींदा, उहो इन्हनि यूनिवर्सिटी, ही जेके तव्हांजा नौजवान ॿाहिरि कंपनीज़ हलाइनि पिया था IT जूं, पढ़िया त इन्हनि यूनिवर्सिटीज़ मां आहिनि। हा, येलो स्कूल मां, इन्हनि मां पढ़िया आहिनि न। के हूंदा जिन खे ॿाहिरां बि पढ़िया हूंदा, पर मां केतिरा ई नौजवान सुञाणा थो जेके ॿाहिरां जा पढ़ियल न आहिनि, हितां ई सिंध जे इन्हनि इदारनि जा पढ़ियल आहिनि। काश असांजी यूनिवर्सिटीज़ बि उनखे पॉज़िटिवली प्रोमोट कनि, उहे बि नथियूं कनि। मां पर्सनली कुझु माण्हू सुञाणा, मां थोरा सुञाणा, अलाए केतिरा जंहिंजी मूंखे बि ख़बर न हूंदी। त जेकर यूनिवर्सिटीज़ जे मयार जा सुवाल आहिनि, त मुंहिंजो ख़्यालु आहे त हिकिड़ो वॾो जहान पियो आहे हाणे इंफॉर्मेशन कलेक्ट करण जो, नॉलेज गैदर करण जो, नॉलेज एनालाइज़ करण जो, सिखण जो। दुनिया जा इदारा वेठा आहिनि, एतिरा शानदार कोर्सिस जेके हूअं शायदि 2-3 लख रुपए जी फीस सां थींदा हुजनि, तव्हां ऑनलाइन ते वञो, तव्हांखे फ्री ऑफ कास्ट मिलनि पिया। हार्वर्ड यूनिवर्सिटी जा कोर्सिस पिया आहिनि, ॿियनि यूनिवर्सिटी जा कोर्सिस पिया आहिनि, एंडलेस। तंहिं करे मुंहिंजो अगेन इहा मुंहिंजी गुज़ारिश आहे त हीउ दौरु वसीलनि जी खोट जो न आहे। मुंहिंजो हिकिड़ो तमामु मुंहिंजो जुमिलो जेको मुंहिंजे ज़हन ते नक्श थियल आहे, मां अलाए केतिरा भेरा ॿुधायो आहे, शायदि तव्हां वटि बि ॿुधायो हूंदो। एल्विन टॉफलर जो 70s में जेको शाहकार किताबु आहे, फ्यूचर शॉक, उन में हिकिड़ो शानदार जुमिलो आहे जंहिंजो मफ़हूम इहो आहे त चवे थो त हिकु दौरु आहे या हिकु दौरु हुयो जंहिंमें वसीला फ़ैसिलनि जो तयन कंदा हुआ, वसीला तय कंदा हुआ त फ़ैसिला कड़ा थींदा। ऐं लिखियो अथई त हिकिड़ो दौरु अचे पियो जंहिंमें फ़ैसिला तय कंदा त वसीला किथां ईंदा। वाह। सो हाणे फ़ैसिला तय था कनि, जिन खे वसीला ॻोल्हणा आहिनि, वसीला एंडलेस। हिकिड़ी आख़िरी ॻाल्हि तव्हां सां ॻाल्हायां, उहो जनरली मूंखां माण्हू सुवाल पुछनि था, यूथ वर्सेस ज़ी जनरेशन ऐं ए जनरेशन। उहा हीअ आहे त 50 ऐं 60 जे ॾहाके में हलंदड़ माण्हू, उन्हनि खे पाकिस्तान या सिंध सां जेका मोहबत ऐं उनजे बारे में ॻणती आहे ऐं उनजे बारे में विसविस आहे ऐं शक आहिनि,
उहे नए नस्ल में हाणे पैदा ई नथा थियनि ऐं नयो नस्ल इररिलेवेंट थी वियो आहे पंहिंजे मुल्क ऐं क़ौम खां। ॾिसो इररिलेवेंट कीअं थियो आहे या लीस्ट इंट्रस्टेड। हा ॾिसो इन जे करे त ही जेका ॿुधायो ईअं आहे, इहो इन करे लॉजिकली आहे जो ही जेका जनरेशन जंहिंजो तव्हां ज़िक्र कयो था, ही मिलेनियल्स जेके आहिनि पोस्ट 2000 वारी जनरेशन, उन हिकिड़ी वॾी खुलियल काइनात जे दौर में जनमु वरितो आहे। टेक्नोलॉजी जो उहो दौरु जंहिंमें सॼी काइनात, सॼो ई धरतीअ जो गोलो तव्हांजे फिंगर टिप्स ते अची वियो आहे, बिना वधा जे तव्हांजे आङुरियुनि जे छुहा जे इंतज़ार में आहिनि अपॉर्चुनिटीज़। लिटरली इहा सिचुएशन आहे। हू जेका जनरेशन आहे उहा हिकिड़े बंदि समाज में ग्रो थी, जंहिं वटि ॾेई वठी इहे ॿ चारि अख़बारूं ऐं कुझु किताब हुया, जंहिंजे दानाईअ जो सॼो महवर ऐं मर्कज़ उहे चंद सोर्सिस हुया। तंहिंजे करे उन जनरेशन उन्हनि जे थ्रू जंहिं लेंस सां सोसाइटी ॾिठी हुई, उहो लेंस ई वैलिड न रहियो आहे। तंहिंजे करे इररिलेवेंट हीअ जनरेशन न आहे, इररिलेवेंट हू पुराणी जनरेशन थी वई आहे। हीअ जनरेशन रिलेवेंट आहे। हिन पंहिंजी काइनात जूं सरहदूं वसी करे छॾियूं आहिनि। हू जेके जनरेशन ॻोठ ऐं पाड़े ताईं वेठी हुई, जंहिंजे लाइ वॾे में एॾो सोर्स हो त PTV ते का ख़बर अचे जेका टोटली स्टेट कंट्रोल्ड हिकिड़ी फज़ूल मीडिया हुई, सॼो हुनजो अकुल ऐं ॾाहप जो महवर उहा मीडिया हुई। सप्लीमेंट्री सुवालु आयो आहे दिमाग़ में त इहा ॻाल्हि हज़म करण में घणो टाइम लॻंदो कंहिंखे? ॿिन्ही खे। न कंदा हज़म, जेको न कंदो सो इररिलेवेंट रहंदो। अच्छा, हा, इंतज़ारु केरु कोन कंदो। दुनिया पंहिंजे रफ़्तार सां वधंदी। मां अॼु हिकिड़ो बुक पढ़ियो पियो, मूं UK मां कंहिं दोस्त खे चई घुरायो, सुपर इंटेलिजेंस। उन फ्यूचर जी पूरी आर्टिफिशियल इंटेलिजेंस जा रोड मैप ते डिबेट कयो आहे। ॾाढो शानदार किताबु आहे। उहो चए थो त जेके शयूं दुनिया खे अॼु बदिलाइनि पियूं, इन्हनि ते को 15-20 साल अॻु लेबॉर्ट्रीज़ में कमु थियो, जॾहिं तव्हां असांखे ख़बर न हुई। हा ज़रूरु। अॼु जिन शयुनि खे तव्हां दुनिया बदिलाईंदे ॾिसो था, जंहिं ते तव्हांखे अचरज आहे, तव्हांजे ॾंदे आङुरियूं आहिनि, होशियारु थिजो के शयूं लेबॉर्ट्रीज़ में अॼु ठहनि पियूं, जेके 15-20 सालनि खां पोइ जॾहिं लहंदियूं त तव्हांखे हीअ दुनिया म्यूज़ियम में रखियलु नज़र ईंदी। तव्हांजे साम्हूं रफ़्तार ॾिसो न, तव्हांजा जेके ही पेंटियम 4 ऐं 5 जेके उन दौर जा शाहकार कंप्यूटर आहे, हसरत कबी त को मिली पए पेंटियम 4 एप्पल 256 एप्पल, ऐं उन जूं सीडियूं, हाँ, उन जूं फ्लापियूं, हाँ, इहे सभु 15-20 सालनि अंदरि इररिलेवेंट थियूं न। इनखे को ज़मानत कोन लॻा आहिनि। जेका रफ़्तार आहे त ही फास्टेस्ट पेस ऑफ चेंज जो दौरु आहे। हूअं त हर दौर में तब्दीली ईंदी आहे, पर हीअ जेके तब्दीलीअ जी रफ़्तार आहे न, तव्हां मूंखे ॿुधायो हीअ जेको टेलीफोन जो डिवाइस आहे, उन केतिरनि शयुनि खे फ़ारिग करे छॾियो आहे। इवन नोकिया पहिरीं फ़ोन ई उहा फ़ारिग थी वई, जेका हिन जी फर्स्ट जनरेशन। ठीकु आहे। हाणे तव्हांजो टेप रिकॉर्डर ख़तमु, तव्हांजी VCR ख़तमु, तव्हांजी टॉर्च ख़तमु, तव्हां वॉच तव्हांजी ख़तमु थी वई, तव्हां ॻण लिस्ट ठाहींदो, कैलेंडर ख़तमु थी वियो, डायरी ख़तमु थी वई, ऑफिस में पर्सनल असिस्टेंट रखण जी नौबत तव्हांखे हाणे नथी अचे। तव्हां सभु हिन में, मां हिकिड़ी ऑर्गेनाइज़ेशन जो CEO, मूं चयोमांनि त मूंखे कंहिं ग़रीब खे बेरोज़गार न कयो, पर जॾहिं बि छॾे वञे मूंखे पर्सनल असिस्टेंट न ॾिजो, छो त हुनजो कमु छा हो, एक्टिविटीज़ लिखी सुबुह जो अची तव्हांखे ॿुधाए त तव्हांजूं एक्टिविटीज़, उहो त ई डिवाइस थो ॿुधाए, रिमाइंडर ॾेई छॾियो। सो तव्हां लिस्ट ठाहींदो त 50-100 शयूं हिन हिकिड़े डिवाइस रिलेवेंट करे छॾियो। ठीकु आहे। तंहिं करे अॻियां जेके शयूं हूंदी, मिसाल तौरु जॾहिं याहू मेल जो पहिरियों वर्जन आयो त उनजी स्टोरेज कैपेसिटी 1 MB हुई। उहा जॾहिं 2 MB थी त असां ईद जहिड़ो जशन मल्हायो त अॼु याहू सखावत जा रिकॉर्ड टोड़े छॾिया, 2 MB थी वई आहे। हाणे GBs पूरा नथा पवनि। अकेलो व्हाट्सएप केॾी वॾी टर्निंग पॉइंट आहे, तव्हां सोचियो। ठीकु आहे। 1000 शयूं तव्हां ॻणण ते पार पवंदो त पुठियनि 10-15 सालनि में जेके शयूं, मां ॿाहिरि वेंदो हुउसि सभ खां पहिरें वञी किथां सिम वठणी पवंदी त कनेक्ट थी सघूं, या उहो जेको प्रीपेड कार्ड मिलंदो त कंहिं फ़ोन बूथ तां वञी कॉल करे सघूं, या कंहिं पंहिंजो ही इंटरनेट जे बूथ तां वञी ईमेल करे सघूं। अॼु तव्हांखे सोचे खिल कोन थी अचे। सो जेको कुझु अॼु ॾिसो पिया, सुभाणे सोचे वरी इन ते खिलंदो। तंहिं करे तब्दीलीअ जे इन रफ़्तार सां तव्हांखे हलणो पवंदो। तव्हांजो सुवाल हो त इररिलेवेंट, जेको हिन रफ़्तार सां न हलंदो इररिलेवेंट उहो थींदो। लीडर TV ते असां
ॾींहं ॿिनि में इंटरव्यू कंदासीं नामियारे नावलिस्ट गुलाम नबी मुग़ल साहब जो, कहाणीकार, नावलिस्ट, ऑफिसर, सभु कुझु आहे। सो उन सां गॾु जेका हुन हमराही कई तारिक अशरफ जिन जो ज़िक्र नसीर कयो, सो मूंखे अॼु ॿुधाई त यार पंहिंजे जेके सिंधी माण्हू आहिनि उन्हनि खे, मूं चयो सिंधी माण्हू त न चओ न, को हिकु ॿ माण्हू हूंदो। चई मूंखे चयो अथऊं त तारिक अशरफ जेको आहे न उहो पंजाबी हो। सो चयोमांसि त इहो तारिक अशरफ जो पंजाबी हुजणु या सिंधी न हुजणु सिंधी क़ौम जे लाइ का रुकावट आहे छा? पर चई त जेकॾहिं तोखे इहा ग़लति इंफॉर्मेशन आहे त इन खे फैलाइण सां का सिंधी क़ौम बहितर थी थिए छा? सो चई त माण्हुनि खे चयो त इन किसे मां निकिरी पवनि ऐं कुझु वॾियूं ॻाल्हियूं सोचनि। मिसाल अॼु जिते वेठा आहियूं पाण, त इस्लामाबाद हाई कोर्ट सभिनी खे लोॾे छॾियो, 3 ॾींहं अवल सुप्रीम कोर्ट सभिनी खे लोॾे छॾियो, वरी 2-3 साल अवल हिननि कोर्टुनि खे मुल्क सॼे लोॾे छॾियो, वरी हिन मुल्क जी असेंबली ॾिसो त जज हड़ई लोॾे छॾिया। हलो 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 पोइ हिकिड़ा असां माण्हू ॾिठा त हिकिड़ा जज अहिड़ा हुआ जिन जनरलनि खे चयो त भाई हिननि खे ऊंधो टंगियो, ॿियनि चयो त न ही जनरल भला आहिनि हिननि खे सवलो रखो, टिनि चयो ही जज ई ख़राबु आहिनि। हाणे उहो सॼो किसो मुख़्तलिफ़ हिकिड़ियूं लहरूं पैदा थियनि थियूं, पर माण्हू जीअं तव्हां टॉफलर जी ॻाल्हि कई त हिकिड़ो ज़मानो ईंदड़ ज़माने खे पोखे थो, पोख थो करे। हाणे उहो जॾहिं सलो फुटे थो त पोइ वरी असां सम्झूं था त ही, मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु हीअ आहे त नौजवान जेके बि आहिनि उन्हनि खे मां आख़िरी ॻाल्हि सिर्फ़ु हीअ कयां त चए थो त मुंहिंजो बाबा टांगो हलाईंदो सेवण शहर में, ऐं जेके बस स्टॉप ते कलंदर जा ज़ाइरीन ईंदा उन्हनि खे खणी दरगाह ताईं पहुचाईंदो। मां पढ़ियुसि, सिंध यूनिवर्सिटी में पढ़ियुसि, पोइ KEC में मुलाज़िम थियुसि, पोइ क़ाइद आज़म यूनिवर्सिटी में पढ़ियुसि, पोइ हिकिड़े ॾींहुं मां अली मुर्तज़ा सोलंगी थियुसि ऐं हाणे दुनिया जा जेके बेस्ट इन्वेस्टर आहिनि IT जे शोबे में, उन्हनि खे मोकिलियो आहे चाइना, सऊदी, ऑस्ट्रेलिया, दुबई, पाकिस्तान, ऐं उहो टांगे हलाइण वारे जो पुटु अली मुर्तज़ा सोलंगी पंहिंजे सवे मुलाज़िमनि सां गॾिजी दुनिया जी समूरी इंडस्ट्री जो न रुॻो मुशाहिदो थो करे, पर हू पाण हिकिड़ो सफ़र ऐं मुसाफ़िरी बि बणिजी पियो, पर ख़ुदि वसीलो बि बणिजी पियो। हुन जे वालिद साहब जो वसीलो त रुॻो टांगो हो, पर हिन IT खे वसीलो बणाए अरबे रुपयनि जो हिकिड़ो नओं सामान, नओं जहान पैदा कयो आहे। जॾहिं अली मुर्तज़ा थी सघे थो, तव्हां में बि के मोहम्मद अली ऐं वली मोहम्मद हूंदा, अचो त इन ते सोचो। अवांजी वॾी महिरबानी नसीर साहब, अवांजी वॾी महिरबानी, अवां असांखे टाइम ॾिनो ऐं पाण कोशिशि कंदासीं त हिकिड़े अहिड़नि मौज़ूअनि ते ॻाल्हायूं जिन ते कोई नथो ॻाल्हाए, ऐं बाक़ी पॉलिटिक्सूं ॿियनि सां ॻाल्हाईंदासीं, उन्हनि जे लाइ इलाही माण्हू आहिनि। ऐं मां चाहींदुमि त तव्हां सां इहो ॻाल्हायां त हैदराबाद ऐं कराची में 100 सालनि जो कीअं बिल्कुलु ॻाल्हाईंदासीं। तव्हांजी वॾी महिरबानी।